सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं राजा साहब री और एक मंत्री री। तो राजा साहब राज करे और मंत्री इत्तो साथ देवे, बेटो देवे नी, जित्तो साथ देवे। तो राजा साहब एक दिन कांई करे कि अचानक ही राजा साहब खत्म हे जावे। अचानक खत्म हुए तो मंत्री री लुगाई खत्म हुयोड़ी वे नी, तो इत्तो साथ दियो, भाई देवे जित्तो। तो एक हालण हिंगड़ो वे, हालण हिंगड़ो हिंगड़ो हलावे, कियो के हमें राजा छूणी और राजा ने राजगद्दी बैठाणी, पण इने आपां अठे रेवण दां कोनी, इने मंत्री ने अठूं कढावणा है। तो किकर तो बां मंत्री ने उठूं कढावे और राजा साहब ने राजगद्दी दिरावे, तो कांई राजा साहब में बीते। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पुराने टेम री बात है, हुणियोड़ी बात आपां केवां। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो बू, उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे। राजा साहब रेवे तो बू राजा साहब रे मंत्री देख्या वन थे। हाँ। भाई साथ देवे नी। जित्तो दियो। जित्तो साथ देवे। अच्छा। तो बू बे छोटा हा। हाँ। इन राजा साहब ने बे इत्ता हेत प्रेम राखता। राखता। मंत्री और राजा। अच्छा। तो बू राजा पनीज्या। हाँ। तो बे मंत्री जी हाथे। हाथे। हर काम रे मायने हाथ बंटावे। ओहो। तो बू बे मंत्री जी पनीजे नी। हाँ। तो ही राजा साहब इत्तो साथ दियो। दियो। तो बू वारे मंत्री जी रे एकाएक लड़को। लड़को। और राजा साहब रे एकाएक। हाँ। लड़को। हाँ। तो बू यूं करता करता बू मंत्री री लुगाई जाती रेवी है। मंत्री री लुगाई गी परी बू तो बो लड़को 5-6 बर रो। बिने नानाणे पहुंचाई दियो। हाँ। पण राजा रो साथ छोड़े को कोनी। बे इत्तो देख वे साथ देवे, राजा साहब कने रेवे। रेवे। एन बू कोई हर प्रकार रो धंधो वे नी। जको करे। जको ही कर देवे। देवे। तो बू राजा साहब इत्तो हेज राखे, आपरा देख वे नी भाई रो हेज राखे नी। ओ, जित्तो राखे। जित्तो मंत्री रो हेज राखे है। मंत्री रो हेज राखे बू, तो यूं करता करता राजा साहब रे कोई बीमारी उठ गई। बीमारी उठी न बू बाने मंत्री जी ने चिंता लागी तो बाई। लागी है। मंत्री जी कह रे, भला भगवान, लुगाई गी नी तो इतनी चिंता लागी को। कोनी लागी, अपणे शरीर लागी। एन अरे राजा साहब रे लागी बीमारी, एने चिंता लागी मारे। मारे। बे मंत्री जी हूँ चिंता करे तो बे यूं करे है। तो बू कहे नी, चिंता चिता माथे पहुंचावे। पहुंचावे। जकी बात है। हाँ। तो बू बे काई करियो, राजा साहब तो घणो ही पयो टको लगायो। लगायो है। तो रिया को। कोनी रिया। राजा साहब जाता रिया। हाँ। ने हरदम रेवता, राई चक्कर लागोड़ो रहता। हाँ। एन हरदम मानखो घणो ही रहतो कने। रहतो, पण राजा साहब जाता। रिया। तो मानखो भेळो हुयो, बू पूरो शहर भेळो हे गो। एक तो बू हकरो मानखो वे जण कितो मानखो भेळो वे। एवे। एक बुरो कुरो जावे जण कुण याद करे विने? कोनी करे। तो पूरा शहर में वो भी आंगली है। है। क्यों भाई राजा वे तो एड़ा। एवे। एड़ा राजा तो कदी देख्या न कोई हुणिया न कोई भली कोई हुणा। हुणा। एड़ा राजा साहब तो कदी हेर में आवे न कोई अवाड़े। अवाड़े। तो बू बे जाता। तो बढ़िया बू 12 दिन कर दियो। हाँ। एन बो मंत्री बू बण राजा रे कंवर ने छोड़े को। कोनी छोड़े। इतो हेज प्रेम राखे काज वे बू तो बाने ठा ही बिन मंत्री ने। हाँ। कि भाई राजगद्दी तो लड़का ने देणो पड़ी। देणो पड़ी। बो 21 बरो लड़को। हाँ। एन राजगद्दी कोई टेम तो लेणो हीज पड़ी। तो नी वे नी, हाँ। तो आपां शहर भेळो कर, हाँ। एन इने राजगद्दी कंवर ने बैठाण देवो। बैठाण दां। हाँ। हमें बू एक देखे तो कोई कोई हिंगड़ो हलावण वालो वी है बू। बो बू मन में होचे रे भला भगवान हगळो ज्ञान देवे के इन लड़का ने। हाँ। एने बे राजा साहब जीविया। जीविया। जिते यो मंत्री छोड़िया को। कोनी छोड़िया, हमें नी छोड़े। एन हमें इने लड़का ने छोड़े को। नी। हगळो राजपाट इने खुद रो रे, मंत्री रो के। रे। आपां रे के करन अठू छोड़ावणो है के। ओहो। बुने मन में हुई तो बाईज। हुई है। ही, हमें बू बाने राजगद्दी दे दी। दे दी। हमें राजगद्दी माथे बढ़िया राज चलावे। हाँ। एने वो हेंग देखे वे तो अच्छा संस्कार देवे वो मंत्री। देवे है। एने हेंग बात बतावे, बिने छानो हो कोनी राज। हाँ, राजा। के भाई राजा कीकर राज चलावता, हाँ। कीकर प्रजा पालता। सब ठा ही। सब ठा ही। अच्छा। तो बिन लड़का ने रात दिन ज्ञान देवे। देवे। रात दिन ज्ञान दे तो वो घर तो हंभाळने बिने जाणो पड़े मंत्री ने। जाणो पड़े। एक दिन घर हंभाळन जातो। यो है। आपरे घरे गयो ने बू बो गयो हिंगड़ो हलावण आलो। हाँ। जान कियो राजा साहब, हाँ। हमें थे तो म्हारा राजा थे ही जो। थे ही जो। हैं, के थे ही जो। हाँ। हमें थारा पिताजी बे जीवे नी। हाँ सा। जिते इण मंत्री ने लिया बैठ रिया। बैठ रिया। आधो घर घाल दियो। हाँ। अन हमें थाने झेल दे। थाने ये मैं रात दिन छोड़े ही कोनी। हाँ, थाने खिले। थे कोई इण बूढ़ा ने मंत्री थोड़ी बणा राखो। ओहो। ए के थे बूढ़ा ने मंत्री थोड़ी राखो। कोनी राखो। म्हाने हीरका राखो नी। हाँ। तो अलबत मंत्री आपण सही रेवां। सही रेवां। हीरका आई ना। हाँ सा। ए बूढ़ा है। बूढ़ा है। यूं करो, बूढ़ा बूढ़ा वे जका ने आपरे घरे काढ़। काढ़ दो। वाह। थाने जित्ता कित्ता इणमें है भवन में। हाँ। रावळा में जो बूढ़ा बूढ़ा ने आपरे घर मेल देवो। यूं कहो कि म्हारा पिताजी रिया नी। हाँ सा। जित्ते तो बूढ़ा बूढ़ा छो रिया। रिया। अन हमें थां थारे घरे जाओ। घरे नी जावे नी तो गांव बारे कढाई दो के। बोलो, वाह। बो बू, हमें टाबर है भाई, हाँ। बी इकी बरा। हाँ, हाँ। भिड़ायोड़ो तो भाटो ही भागे। भागे, कहणो मान लियो। बो कहणो मान लियो। बे तो बू आया मंत्री जी आपरे घरूं। हाँ सा। आवता ही कियो के भाई, म्हारा पिताजी रे हा आप मंत्री। हाँ। जित्ते घणो मंत्रीपणो निभाई दियो। हमें थे बूढ़ा हैगा। बूढ़ा हैगा। हैं, के हमें थे बूढ़ा हैगा। हाँ सा। और थे थारे घरे जाता रेवो। हैं, के थे थारे घरे जाओ। हाँ। और राज मैं म्हारे मती हंभाळूं। हंभाळूं। म्हारे हीरका हाय नी जका ने मंत्री बणाय लेऊं। तो बू बे तो बोलिया न कोई चालिया रवाने हैगा है। बे मंत्री जी मन में विचार करियो रे भला भगवान, लुगाई मरी। हाँ। तो ये आपां चिंता नी करी। कोनी करी। अन अण पिताजी ने थे जीवे जित्ते मैं इतो साथ दियो। दियो हूँ। अन लड़का ने राजगद्दी हगळी बताई हूँ। बताई हूँ। अन आ काई मन में हूजी जो मने घरे काढ़। काढ़ दियो है। तो वो बे मंत्री जी घरे जावे न हमें थाने ठा है चिंता खोटी वे नी। खोटी वे। बे तो कोई रोटी खावे न कोई टुकड़ो। चिंता लागी। चिंता लागी तो बाई लागी बू। हाँ। तो बे चिंता करन खत्म है। एक है। हमें खत्म हुया बू न अठीने बे बूढ़ा बूढ़ा हेंगा न जका ने घरे काढ़िया तो बातां छानी रे, थाने ठा ही जे 5-6 कोह माथे बातां जावे ही। जावे है। कोई रा घर नहीं थे, कोई रे भाई सा है, कोई रे बहन बेटी दियोड़ी। तो आगे पगां पाळे जाता। जाता। तो वो 5 कोह आगो गांव। गांव। उठे राजा साहब रेवे एक। रेवे है। उठे राजा साहब कने बातां पहुंचे रे के एड़ो राजा बणियो है। बणियो है। बे हकरा राजा जको जाता रिया। रिया। ओ राजा बणियो जको ओ तो म्हाने दुख ही देवे। देवे है। और बूढ़ा बडेरा वे जका ने गांव बारे काढ़े। काढ़े है। सही पगार देवे नी। हाँ। तो बू बिण राजा ने री आई। रीस आई। कियो रे भाई, हमें राजा बणियो। बणियो है। यूं राजा रे दुख देई मानखा ने। की करे? की करे? हाँ। अन बुठे तो रात न दिन मेफलां जोड़े न करे न बे तो हमें यूं कीकर ढंग है, जना बाने राजा ने रीस आई, कियो एक कागद लिखन मेलां। मेलो। इने उत्तर दे दे। हाँ। जणा तो वो आपरे गांव रो राजा बो ईज बण्यो रेई। रेई। नी जणा मैं जान बुठे राजा बणे जाऊं। हमलो करूं, मैं बुठे कढाई दूं के बीने। ओहो, वाह। हमें बू बो लिखन मेलियो, पहला काई पाना में लिखियो, पहलो सवाल। हाँ। के असल रो कमसल कीकर वे? कमसल रो असल कीकर? अने राजगद्दी माथे, हाँ, गधा बैठा। बैठा है। गधा रा दोस्त कुत्ता। कुत्ता, वाह। चार सवाल लिख अने आपरो हाजरिया ने बुलायो। बुलायो। के भाई ओ पानो ले जान बो बैठो न राजगद्दी करे नी। ओ, उन्हें दे दीजे। बो राजगद्दी माथे बैठो जके ने ले जान दे दीजे के भाई इण बात रो उत्तर दे दे। उत्तर दे दे, राज ले ले। अन तू राज कर ले इण शहर रो। अच्छा। नी जणा म्हां लड़ाई झगड़ो करन थने अठूं हटाई देवां। हैं के लड़ाई झगड़ो करन थने हटाई देवां। अच्छा। हैं, 6 महीना री टेम देऊं। हमें बू बो हाजरियो लेन जावे राजा साहब कने। जावे है। बो पगां पाळो आवतो आवतो बे राजगद्दी करे। ओहो। बाने ले जान ओ पानो दे दियो। कियो भई फलाना फलाना गांव रा राजा है। हाँ सा। वो राजा साहब वो उत्तर मेलियो के। मेलियो के बांचो। ओ बांचो, हाँ। इणो उत्तर देवो, राज करो। नी जण जो अठूं छोड़न जावो, नी छोड़न जावो नी, हाँ। तो बे थारे शहर माथे हमलो कर अन थाने अठूं काढ़ दे। हाँ सा। अने बू बे पढ़िया न हमें बाने उत्तर आवे नी तो काई देवे? काई बतावे? तो पूरा शहर ने भेळो करियो। हाँ सा। बाने राजा ने बिण लड़का ने चिंता लागी तो बाई लागी। बाई लागी। हे भला भगवान, आपां ने तो उत्तर आवे कोनी। आवे कोनी। अने जे हमलो करी तो आपां रे प्रजा ने हेंगा ने मार। मार दे। बे तो राजा राज करे। हाँ सा। आपां हां टाबर। टाबर। आपां राजगद्दी माथे बैठा। हाँ सा। उत्तर आपां ने आवे को। हाँ हो। तो हेंग शहर ने भेळो करियो, बू न बो पांच पाना रो बिड़लो बणावे नी। हाँ। ज्यूं बढ़िया बिड़लो बणान थाली में रख दियो है। हमें बिड़लो फेरे तो कुण बीने चबावे? कोनी चबावे। अने कुण परायो दुख काटे? हाँ, हाँ। वो राजा साहब दुख आय। आय गयो है। अठीने वो बिण मंत्री लड़को पहुंचायोड़ो नानाणे। हाँ। उण कने बातां पहुंच। पहुंच गई है। उण कने बातां पहुंची रे के भाई थारा गांव रा राजा। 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 एने बारे चार उत्तर मेलिया है। मेलिया। दूजा गांव रा राजा। अच्छा। नी उत्तर दे ही नी। हाँ। तो राज हगळो खोई। खोई ले। वो पढ़ियो लिखियो। हाँ। बिने रात दिन बिने मामो होशियार हो। होशियार, हाँ। वो रात दिन बू पाटी पढ़ावता न पढ़ियो लिखियो इतो होशियार। हो, हो। वो लड़को आवे उठूं बू रवाने हियो न कियो रे, आपां ने दुख काटणो पड़ी राजा साहब रो। ओ, हाँ सा। नी जणा आपणा गांव रा राजा के तो कूड़ा करन मर जाई। मर जाई। एने के दूजोड़ा गांव रा आ राजा, हाँ सा, हमलो करी तो आपणे प्रजा ने मार देई। वो लड़को आवे मंत्री रो बू। आयो है। आवे बू भी इकी बरो न वो बिड़लो पड़ियो, वो तो दौड़तो दौड़तो आन मुंडा में चबाई दियो हलो। ओ मानखो बैठो पूरो शहर रो भेळो एड़ो। हाँ सा। राजा बैठा राजगद्दी करे। हाँ। एने राजा साहब कियो रे, वो लड़को है कुण? वो लेन नाइगो के बिड़लो चाब लियो। नाइगो है। संतरी मंत्री दौड़ो, हाळी बाळदी लाओ लड़का ने पाछो। ओ, पकड़ो। पाछो पकड़ो के भाई, ओ दुख रो बिड़लो है। बिड़लो है। एन तू चबायो कीकर? हाँ सा। थन दुख काटणो पड़ी। बिने बू पकड़ लारू लेन आया न कियो भाई, मने क्यों पकड़ियो? हाँ। के थू बिड़लो क्यों, ओ तो दुख रो बिड़लो क्यों चबायो? चबायो। एन जे थू चबायो नी, हाँ। तो राजा साहब रो दुख काट। काट। है के राजा साहब दुख काट। अच्छा। तो राजा साहब वो दुख में बैठा। वो लड़को काई कियो? हाँ। के जिंदो रेऊं, या तो दुखड़ो काटूं। दुखड़ो काटूं। अच्छा। और ओ राज थारा अठे राखूं। अच्छा। एन मरगो जणा गया। गियो। अच्छा। पण मैं थाने मळगत देऊं पाछो 5.5 महीना रो। महीना रो। तो वो लड़को, राजा साहब 15 दिन बई फेरता फेरता काया हैगा, बिड़लो कुण चाबे? कुण चाबे? एन कुण उठावे परे, दुख कुण मोल लेवे? मोल लेवे। बाने आवे नी उतर तो कुण देवे उतर? अच्छा। वो बू जको उतर मेलियो नी। हाँ। उठे वो जातो। गियो है। पूछतो पूछतो बू पगा पाळो गियो। अच्छा। उने राजा आगे जान बू, वो तो आपरे जान कियो भाई मैं तो अठे थाने आगे रेवण आयो। आहो। हैं के मने मजूर लगाओ। लगाओ। तो काई धंधो करी भाई तू? हाँ। के थे केवो ज्यूं धंधो कर लेऊं। हैं के थे केवो ज्यूं धंधो करूं। हाँ। लगाई लियो तो वो लड़को इतो हमजणो बिनो मंत्री रो। हाँ, हाँ। पहला काम नी केवे नी, जा पहली काम कर। कर लेवे। वो तो बू राजा साहब ने हुक देवे तो बोईज। भळावणे काम कोनी। भळावणे काम कोनी। हाँ। संतरी, मंत्री, हाळी बाळदी वो तो राजा निभावे नी। ओहो। ज्यूं हेंगा ने निभा निभा ने बेवे। बेवे है। अड़ने बू काई करे, एक दिन वो लड़को जावे। जावे। वो बाग रे में पाणी पावणे जावे करे, बाग देखभाल करे। अच्छा। रस्ता रे मायने काई करे, बेस्या रो घर। बेस्या रो घर। बा रेवे बेस्या उठे। अच्छा। वो बेतो बेतो बू पाछो आवतो वो बेस्या ने धर्म बहन बणाई। बणाई ली है। के भाई आ मारी धर्म री बहन है। ओहो। है के धर्म री बहन है। वाह। मारे बहन है कोनी। कोनी। तू मारी बहन बण है। जा। बिने ठा कोनी के भाई बेस्या है। हाँ। पछे ठा पड़ी तो के भाई भली हो ने अपारे काई करनो? वाह, अपारे धर्म री बहन चाहिए। अपारे धर्म री बहन चाहिए। हाँ। भली मोकली हो कोनी। हाँ। हमें अड़ने काई करे बू राजा साहब री लड़की एकाएक मोटी हुई। ओहो। तो राजा साहब रे मोटी लड़की हुई बू तो हवो देखे तो हवो नी रे नी। नी रे कोनी। तो बू हेंगा ने पूछे, टीपणो कढ़ावे, तो बाने पूछ्यो ब्राह्मणा ने। हाँ। कियो भाई मारे बेटी रो रिश्तो देखो। हाँ, देखो। जण ब्राह्मण देवता कियो भाई रिश्तो देखूं। हाँ। जण वो लड़को रेवे थाणा आगे। ओहो हो। इतो फूटरो घड़ी देखे जड़ो। वाह। बिना कहे धंधो करे। करे है। इने लड़का ने थारी लड़की परणाई देवो। इने घर जमाई बणाई लो। वाह। इने कोई आगे न कोई लारे। लारे। तो राजा कियो आ बात सही है। सही है। है कि आ बात सही है। अच्छा। तो वो धूम धड़ाके ब्याह मान बिने परणाई दी है। बिन लड़की परणाई तो बे जमाई सा हैगा। हैगा। जमाई सा ये बू अड़ने काई करियो, वो लड़को कियो रे, 5.5 महीना हैगा, 15 दिन कम पड़े। हाँ, हमें हालो। हमें आपा ठागो रचावो के। रचावो। यूं तो आने किकर उत्तर पूछ, आने किकर उत्तर देई। देवा। तो वो लड़को काई करियो, हमजदार हो। हाँ। वो बाजार में गियो। गियो है। तो वो रबड़ रा माथा मिले नी। मिले। जको बे माथा बू रबड़ रा जको बो लड़का रो काई नेम हो, हाँ। के तो बेगो आवतो हाथ ना घरे। आवतो। नी बोल, 4 दिन वो चार माथा लायो, 4 दिन 12 बजे रात रा। आवे है। आवे। हाँ। तो बा लड़की ने बढ़िया मेल छुणाई दियो बू, हाँ। राजा साहब। छुणाई दी। ओ बढ़िया दो मंजिल मेल छुणाई दियो, बिन मेल में रेवे। हाँ। रात री 12 बजे, ओहो। एन वो लड़को ले मातो, आवे। माथे रंग ढोल, हाँ। एन लेन आवे। आवे है। लड़की आडो खोले न वो मातो निंगे आवे। आवे। खावे है। ओहो, हो न मती हो, पति तो किनी माथो उतार लेन। हाँ। उतार लियायो है। तो वो लड़को पूछे कोनी। हाँ, हाँ। बा नी, बा पूछे कोनी आपरे धणी ने। हाँ। के थे किनो माथो? तो वो लड़को बारे भजे। हाँ। रबड़ रो माथो ले। लावे है। माथे रंग लगा। ओहो। वो रंग लागे कोई खून है जू। खून है जू। बारे भजे न आडो खोलावे आपरी लुगाई कनु। हाँ। राणी सा, आडो खोलो। खोलो। आडो खोले देखे, अरे भला भगवान, वो तो माथो लेन आय। आय गो। कठे किनी मारियो, किनी नी मारियो। हाँ, हाँ। तो बा लड़की पूछे कोनी बू। पूछे कोनी। बो लिजान सीधो बक्सा मेल देवे। बे टिपका पड़े नी। हाँ। जण बा राजा री लड़की डरती पूछ देवे। के भाई ठा पड़ जी ने सुबह हाँ। हमलो कर दे माथे। कर दे हमलो पर। एन अपरो पति देव केड़ा धंधा करे है। तो एक दिन लायो, दो दिन लायो, तीन दिन, चार दिन लेन आय। आय गो है। बा देख देख न बू रोटी छोड़ दीवी। धणी ने पूछे तो है कोनी। हाँ। एन डर डर न मरे। है। हमें बू रोटी छोड़ी, बीने पिताजी आया। आया है। कियो बेटा, तू थाकी थाकी क्यों जावे? जावे है। दास्यां न कहियो दौड़ दौड़ न, कियो राजा साहब, आपरी बेटी तो बेहोश हेवे ज्यूं हे। हेगी है। आ चार दिन रोटी खावे न कोई टुकड़ो। रोटी खावे। हैं, के रोटी खावे न कोई टुकड़ो। हाँ, हाँ। तो बोली, ओ पिताजी, के हाँ। हाँ। के थे केड़ा लड़का ने परणाई हो मने? परणाई हो। वो तो कसाई है। ओहो हो। हैं, के वो कसाई है। जात रो। के काई ठा पड़ी बेटा तने? हाँ। के वो तो मिनख मार मार लावे। लावे, माथा पड़िया देखो। चार माथा लेन रोजीना लेन आय। जावे। जको मारी मौत आई, मने मारी एक दिन, हाँ। और थाने मार। देई। तो राजा साहब ने रीस आई तो बाई। आई है। राजा साहब धम धम करता नीचे उतर। हाँ, सा। अड़ने वो लड़को रोटी जीमने आपरी लुगाई कने गियो। गियो है। एन राजा साहब नीचे उतर संतरी मंत्री ने कियो के मैं तो इने जमाई रो मुंडो देखूं कोई। कोनी देखूं। थे जाओ जको इने फांसी रो हुक्म देऊं जको फांसी चढ़ाय देवो। हैं, के थे जाओ, हाँ। इने फांसी लटकाई दो। लटकाई दो। एड़ो जमाई मारे चाहिजे को। कोनी। एक दिन मारी बेटी ने मारी, पछे मने मारी, थारी प्रजा है खाली है। जाई। थे सब मर जाओ इन आगे। हाँ सा। वो चार दिन माथा लावे। लावे है। बू हेंगा ने री आई, बे संतरी मंत्री आगे रेवता, हग्गा ने परोड़ता ने बिने। जिको। जको बे हेंग गया, जको बिने रोटी जीमता ने कोई ठीड़ियो ने कोई ठोकियो ने कोई लटिया खांच्या। एने सीधा फांसी माथे लेन जाता। लिया है। तो फांसी माथे ले जावे नी बू, हाँ। जण राजा रो काई नेम हो बणे, सिपाहियां रो। हाँ, सा। लास्ट पूछे, हाँ। के भाई थारे काई इंछा, किनू मिली? ओ, किनू मिलणो है? थारे किनू मिलणो? हाँ, सा। वो बोलतो काई कियो के भाई मारे बेस्या नाम री एक मारे धर्म बहन रेवे। ओहो, उनो मिलणो है। बा बेस्या जो बिन धर्म बहन ने केजे, हाँ। के थारे भाई थने ऊभी ज्यूं बुलावे है। बिनू मिलू, मारो किनू नी मिलणो। हाँ, हाँ। हमें बू संतरी मंत्री दौड़िया, दौड़िया, दौड़िया जान कियो, बा पाणी लावने गेड़ी, हाँ। मटकी ऊंचड़ी माथे। हाँ, सा। कियो रे दौड़े दौड़े क्यों आया हो? तो कियो थारे भाई ने आज फांसी रो हुक्म है। हुक्म है। एन तने ऊभी ज्यूं बुलाई। बा नाख बू मटकी नीची। ओहो। डोलियां ने मटकियां फेंक। फेंकी। अने दौड़ड़ी राजा साहब कने। आएगी है। बा दौड़ी दौड़ी आई। ए सीधी राजा साहब कने नाटी। नाटी। बाने संतरी मंत्री ने कियो, मैं पाछी आऊं राजा साहब कने, जितो एक ही थे मारे फांसी नी दोला भाई ने। अच्छा। मैं राजा हूं मिलन आऊं। आऊं। तो कियो, वे जाओ। मिलियो। मिलियो न थारे मिलिया बिना माई फांसी दां को। कोनी। राजा साहब कने जान लटाफोरी करी, ओ राजा साहब, राजा साहब। कियो काई? अच्छा। के मारा भाई ने बिना कसूर कीकर फांसी? ओ, चूक ही कोनी। के चूक ही कोनी, मने चूक बताओ, कीकर फांसी रो हुक्म होयो? अच्छा। तो कियो थारा भाई तो नित रोज मानखा मारे, चार मानखा ने मार दिया। तो कियो काई सबूत है? हाँ। के सबूत है, चार माथा लाया। माथा रा। ए जमाई सा, चार माथा लाया, मारी बेटी देखियो। अच्छा। नित रोज मारी बेटी खून पोंछे। पोंछे। एने ए लिजान बुटे मेला रे मायने माथा रखेड़ा है। रखेड़ा। तो कियो संतरी मंत्री ने मेलो, देखो कठे माथा है। ओहो। तो संतरी मंत्री मेला रे माई देखन आया, माथा निंगे आया को नी। है माथा निंगे नी, जण कियो निंगे आया ही कोनी। तो कियो यूं करो ते नवलखा घोड़ा देवो। देवो। चारों दिशा ने चार मिनखा ने मेलो, निंग करो, किया मानखा ने मारियो, किया नी मारियो। कठी कठी पतो लगो। कठी तो पतो लागी। अच्छा। भाई मारो भाई मारिया। हाँ। जणा सबूत लाओ। लाओ। तो वो चारां नवलखा घोड़ा देन राजा साहब कियो, आई बात सही है। सही। के भाई बाने देजो मती, पाछी ढबो, मैं पूछूं। पूछा। पूरा शहर में निंग करई तो बू हुती गंगा बेवे। बेवे है, कोई हड़को न कोई झड़को। हड़को न कोई धड़को। अच्छा। जण बू राजा साहब न बा दोनों बेस्या जावे बिन लड़का कने, जवाईसा कने। अच्छा। जान कियो सौ ही गुना माफ है, जवाईसा हाची हाची बात बताओ। बताओ। किने मारिया न किने माथा लाया? लाया हो। तो कियो मैं मारिया मानखा ने, माथा ही लायोड़ा, पण बक्सा में पड़िया लियो। पड़िया लियो। वाह। एन बू संतरी मंत्री गया न बक्सो खोल लावे न रबड़ रा माथा। माथा। धके आन देखे न कियो रे भला भगवान, हमार बेटी तो हवा गुजर जाती। जातो, एन हमार आपा तो फांसी चढ़ाई देता। तो काई कियो के जवाई सा, 100 गुना माफ है, इनो मने उत्तर देवो। देवो, वाह। है के मने इन बात रो उत्तर देवो। देवो। जण कियो उत्तर देऊं तो थे चार उत्तर काई लिखन मेलिया? मेलिया। जकनो मैं उत्तर देऊं। के तो पहलो उत्तर देवो। आहो। के पहलो उत्तर देऊं, थे काई कियो असल रो कमसल कीकर वे? कीकर वे असल रो कमसल? कमसल रो असल कीकर वे? हाँ। तो थाणी बेटी है। हाँ सा। आ असल है, पण आ मारे वास्ते कमसल है। कमसल है। के कीकर हुई? वाह। के कीकर काई हुई? आ लुगाई ही मारी। ही। मने पूछ नी सकती। ओ, वाह। तो आ असल है, पण मारे वास्ते तो कमसल ही, मने तो मरावणी तेवड़ दी। तेवड़ ली। एने फांसी मने चढ़ावण तेवड़ गी। हाँ सा। तो इने पूछणो हो के भाई किना माथा लावो, किना माथा नी लावो, नी लावो। पतिव्रता हो, काई धंधो करो। करो सा। आ वेस्या है कमसल, कमसल। पण आज असल बोलिया। हाँ। आ हेंग आन सच्ची बताई के भाई राजा साहब, हाँ। आप बताओ काई कसूर मारे भाई रो? बताओ, अरे वाह। जको मारे भाई ने थे मारो, मारो। जण मारी बहन पतो लगायो। लगायो। जण थाने कठी निंगे आयो लड़को मारेड़ो? हाँ सा। के नी आयो। तो थे आप राजगद्दी माथे बैठा। बैठा हो। थे सो हो रा हो, हाँ सा। चाहे री करजो, चाहे मने मारजो, चाहे मने तारजो। तारजो। एन चाहे मने फांसी देजो। देजो। पण मैं तो एवे जेड़ी बात करूं, केऊं। हाँ सा। थे राजगद्दी माथे बैठा, थे गधा जेड़ा हो। ओहो, वाह। थे राजगद्दी माथे बैठा नी, हाँ। तो थे गधा हो, थारे गधा रे पाछे थारा दोस्त है कुत्ता। कुत्ता, वाह। ओ तीजो सवाल, ओ चौथो सवाल कुत्ता है। आने मैं रात दिन परोटूं, आने ठा कोनी मैं केड़ो हूँ। हाँ सा। एक कुत्ता ही जिया, कुत्ता चटिया पड़े, लटिया पकड़न खांचन लावे नी। ओहो। पहला मने थाली में ठोकियो, मने पूछियो कोनी, पछे मने ठीड़ियो, पछे लान मने फांसी माथे लटकाउण लागा। हाँ सा। ज्ञान आयो, जण कियो 100 ही गुना माफ है, मने ज्ञान आय। आय गो है। वास्ता रे मायने भाई जवाई वे तो एड़ो। एड़ा वे है। ओ उत्तर मिल गो चार जवाब। हाँ सा। कागद रो। कियो वास्ता रे माई मने उत्तर मिल ले। गयो। हमें हाथ जोड़े डरिया जावणी मारी बेटी ने छोड़ दी। छोड़ दी। तो कियो मैं एकर मारे गांव जाऊं। जाऊं। एन बे राजा साहब मारा गांव रा बे राजा करेला राज। हाँ सा। थाने बूढ़ा हाथ नी आवेला राज। कोनी आवे। तो कियो 100 ही गुना माफ है, हाँ सा। बे राज भली हाथवार करजो, करजो। मने उत्तर मिल ले। गयो। पण मारी लड़की ने हाथ ले जाओ। ले जाओ। तो के मैं लड़की ने हाथ ले जाऊं 15 दिन पछे। पछे। एकर बान राजा ने सबक सिखान आऊं। आऊं। पण पहला ले जाऊं को। ने। हमें बो लड़को जावे उठूं। हाँ सा। बा राणी सा उठी। उठे जावे, जान कियो, हुणो राजा साहब। कियो काई? हाँ सा। के मैं बात रो चार सवाल then I. आई गो हूँ। एन राजी हिया। हिया। राजा साहब। हाँ सा। कियो वास्ता रे माई न्याल है। आपा रो परो दुख काटे यो लड़को। काटे। तो कियो भाई मैं सवाल तो दियो। हाँ। पण मैं 7 दिन वास्ते राज करूं। करूं। राजगद्दी माथे बैठूं। हाँ। तो काई कियो राजा साहब? हाँ। कियो बोले तू पूरो राज ले। ले ले। के मारे पूरो राज नी चाहिए। हाँ। एन 7 दिन वास्ते मैं बैठूं। बैठूं। और पूरी प्रजा शहर री है नी जकन अठे भेळी करूं। करूं। तो राजा जाणियो काई बात है। ओहो। एन कहने करी। पण भाई उत्तर देन आयो तो की कोनी छो करतो राज। करतो। एन पूरो राजगद्दी ले ली तो ही ना है कोई। नहीं। बे राजा साहब अपन तो हटावता आटो। हाँ सा। अपन उत्तर आतो कोनी। कोनी आतो। तो बू बे आपरे राजगद्दी रे मायने बो लड़को बैठो। हाँ सा। एन पूरा गांव में ढिंढोरो पिटाई दियो। पिटायो है। कियो भाई गांव में जान यूं कहजो। हाँ। के बूढ़ो बडेरो होवे नी। हाँ सा। तो अठे आजो मती। हाँ, हाँ। रोज री होना री मोहर देऊं। देऊं। एन एक ही दांत पड़ोड़ो होवे तो कोई आजो मती। ओहो, मोको मती आजो। एन जे कोई ने बीमारी लागोड़ो बो आजो मती के। मती। 32 दांताळो होवे नी मोटियार। वो आजो। वो मार कन आवो। हाँ सा। एने सोना री मोहर। लेवो। लेवो। हाँ। हमें बू वो हमलो करियो ने हगले हेलो पड़ाई। दियो। हमें बू हेलो पड़ायो, एने बूढ़ा ने बडेरा ने हेंग हुणे, एने बो मंत्री ने हगला हुणे, सब हुणे बू ने कियो रे आ काई बात है? 32 दांताळा मोटियार तो वो तो कमा ने खाई ली, बिने होना री मोहरा दे, एने बूढ़ा बडेरा ने के एक मती आजो। हालो आपा हेंग ही राजा रे दरबार में। सब उठे आन धरनो दे। धरनो दे दो। जो के भाई अन मोटियार ने कीकर दो, माने बूढ़ा बडेरा ने दो। मारू कमाईजे कोनी। तो बान मोटियार ने कियो भाई थारा पिताजी बूढ़ा बडेरा वे जो कोई एक ही मत लेन आजो अठे। तो बू बूढ़ा ने बडेरा ने हेंग सब आयगा। बीमार है मार। वो लड़को बोलियो कि भाई हेंग आयगा? के हाँ आयगा। के मोरां किने चाहिजे? तो कियो बूढ़ा रे बड़ा रे मारे सबां रे चाहिजे के। हैं, के मारे हेंगां रे चाहिजे। तो भाई हेंगां रे चाहिजे जणे बूढ़ा बड़ा रे वे बापड़ो। हाँ सा। जकां ने तो अठूं कढावो। कढावो हो। एन थाने मोटियार मोरां भाई। भाई है, वाह। हैं, के थाने मोटियार मोरां भाई। हाँ सा। मारा पिताजी इतनी मित्रता निभाई। निभाई। एन आने राजगद्दी बैठाणिया। हाँ सा। एन थे हिका भिड़ान मोटियार तो बणिया मित्र। मित्र। एन बूढ़ा बड़ा ने मारा पिताजी ने मराय लिया। जणे थे इतो राजा रो साथ देवणे एक बिड़लो उठायो? हो, हो। के हाँ, हाँ। तो जणे कियो कठी मोरां कोनी, हालो उरा। ओहो, रमो। रमो। अच्छा। तो बू हेंग शेर ने सबक सिखाय दिया। के वास्ता रे मायने भाई लड़को हुवे तो एड़ो। एड़ा हुवे। तो के थे कुण हो? हाँ। के हगे मित्र ने कढाया ने मारे पिताजी ने, बांरो लड़को हूँ मैं। ओ, वाह। एन राजा रा कानड़ा खून हाथां में आ। हे भला भगवान, इने पिताजी ने मैं कढाई दियो। एन बे मित्र तो मारे पिताजी री साथ दियो। और मने इतो देखभाल करता न मने हेंग राजगद्दी बताई। एन मैं इने मित्र केणे केणे कढाई दियो। तो बू बोनी हिंगड़ा हलावणा दी सजा। सजा। एन पूरा सबक सिखाई दिया। तो बू इतो राज करियो पाछो बे राजा। हाँ सा। एन बो हेंग सवाल बो लड़को दे दिया है। तो बू कियो मारे बरोबर कुर्सी ढाळ। ढाळ। और आप अठे रेवणो, कठी नी जाणो। हाँ। जणे बी लड़का ने राखियो उठे। उठे। बो आप राणी ने लायो अठे। हाँ। एन राज करिया न खाया पिया न ठाट। इतो लड़को साथ विन राजा साहब ने दियो। दियो। तो बू अठे मारी बात पूरी वे। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।